रुगो मुसलमान जे नाले सां वते थो घुमंदो उहे अमल उहे नमाज उहो रोज़ो उहा मरूवत उहो अखलाक उहो न्याज़ उहो निवड़त उहो हे सिखियो ई नाहे त हिन खे फ़ाइदो कहिड़ो थींदो मुझा सोना तंहिं करे पहिरियों आहे त जिस्मानी सफ़ाई हुजे हुज़ूर फरमायो आहे त जिथे न पेशाब जा कतरा लगन था उते जहन्नम जी बाह चिंबड़ी में इहा त तोखे असांखे ॻाल्हि हली सम्झ में न ईंदी असां त वतो था जंग जे जानवरनि को जाॾे आयो ताॾे कंध ताॾे पंध मगर इहा तॾहिं सम्झ में ईंदी जॾहिं असां क़बर में हलंदासीं छो त जेॾो बि माण्हू पढ़े पहिरें दर्जे खां वठी पढ़े ॿियो पढ़े ॾहीं पढ़े MA करे BA करे नेठ इन्हनि जा बि त इम्तिहान थींदा आहिनि न इहे चरिया त न आहिनि बसि रुगो पढ़ायूं डिग्री त कोन ॾींदा न मैट्रिक पास आहिनि या डॉक्टरी जा जेके कमीशन जूं छोकिरियूं वीचारियूं वेहनि थियूं सॼी राति निंड नथियूं कनि पढ़नि थियूं मग़ज़ चुमारियूं कनि हे जेके यूनिवर्सिटियूं भरियूं पयूं आहिनि इहे रुगो बसि इहे पढ़ंदा वञनि उन्हनि खे डिग्रियूं ॾींदा वञनि हुननि जो इम्तिहान हुननि जी रिज़ल्ट हुननि जी का शइ कजे ई न पोइ त सभई तव्हां ॼट बि पढ़ी वेंदो पोइ तव्हां खे बि डॉक्टर सम्झूं ईअं न आहे पढ़बो त इम्तिहान बि ॾे पुट जेको पढ़ियो अथई त ॿुधाए तो जो सीखियो आहे यूनिवर्सिटी में सीखियो आहे स्कूल प्राइमरी में सीखियो आहे मैट्रिक में सीखियो आहे MA में सीखियो आहे BA में सीखियो आहे तू ॼट त न आहे अंगूठे छाप त न आहे असांखे ॿुधाए न तुंहिंजे दिलि में तुंहिंजे मग़ज़ में कहिड़ी शइ ॻाल्हि वेठी उठ वेठी कने इल्म वेठी अब ईअं आहे पढ़ो था तुंहिंजो इम्तिहान ॾियो था पिया न हट हलायो था वापार कयो था त लिखो था न चोथो लिखे तू बस गॾु कंदो वञे न तुझे ज़हन में कहिड़ी ॻाल्हि थी अचे जो लिखे थो ॾिसूं त नफ़ो पियो नुक़सान पियो मां हेॾी महिनत कई भला भाण कयूं खतियूं भाण भुती ॾिनासीं पाणी ॾिनासीं हारियुनि जा ख़र्च ॿिज जा ख़र्च भाण भुती जा ख़र्च इहे तूं लिखाई न तो ॾींदो वञे न ये चौथो लिखे तू एड़ी तरह रूहानियत वारन जे लाइ भी लिख पढ़ मौजूद है सुभान अल्लाह डाडो आयो दुनिया में त बस इते ई वते घुमंदो फिरंदो या बियो जो राहु जो डाडो मुड़स थियो ती वते मुल्क के साड़ींदो हिते आया से त कहे इम्तिहान जे ला आया से हिते नमाज पढ़निया कुरान पढ़वा जिक्र शरीफ पढ़िया अखलाक धाणा है न्याज धाणवा निवृत धाणिया बारे ओरे सा सही हलणो है इम्तिहान का जो रिजल्ट जो दिहाड़ो क़यामत वारो दिहाड़ो थींदो ते खबर पवंदी त केड़ा चंगा हन केड़ा बुछड़ा हन केड़ा हरामी हन त केड़ा हलाली अब हाओ कन इते 5 वक्त नमाज था पढ़ूं वो असांजी बनी त कान थी वधी वञे न ॾाढे कोई जरे मुंडे मोजो हलियो वरी हो परियो जो पुछड़ी वारो वो भी हिन जो थी वयो नमाज तो पढ़ा न बाबा अब नमाज तो पढ़ा तो सॼे मुल्क ते कब्जो कंदे अब मां जिक्र तो पढ़ा मैं यारी तो कया अब तू यारियूं करे जलसा करे छा भी करे पंजे घणो खर्च कन कब्जे वाली बनी में जो अची हिन में यारी में हकी हण सुभान अल्लाह सुभान अब हाओ कन न सच था चऊं तो फकीर दावत ही कोन बुधो जे सच हक चेबो खणी केर भी खणे खान जो पुत्र हुजे हक चेबो दन न ॾिनई त परवाह ना है असा के खाराइण वारो मालिक नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे पीर आलिया मशहूरी शरीफ सुभान अल्लाह भेज पालारा कलंगी वारा भेज हुननि जो सोना सुभान अल्लाह मालिकन जो फैज़ आ सोना शीहन जी औलाद भी शीह थींदी आ गिदड़ न थींदी गिदड़ मो गिदड़ थींदो लोंबड़ मो लोंबड़ थींदो बिली मो बिली थींदी शीह मजो शीह थींदी सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान सुभान अल्लाह मुझा बाबा हे जो असां हिते कयूं था इम्तिहान था 5 वक्त नमाज था पढ़ूं हली बनी वधी कान वेंदी तोखे लख रुपयो कोन मिलंदो तू वींदे तो भई 5000 जो 10,000 जो नोट को पट ते कोन पे होंदो तो खणी खीसे में विझंदे
इहो तोखे अजुर, इहा तोखे बरकत, इहा तोखे रहमत, इहा तोखे जन्नत क़यामत जे ॾींहुं जेका मदीने वारे साईं जी ज़बान मां निकिता इहा तोखे ओॾे ई अता। हिते दुनियावी ज़िंदगी तुंहिंजी इज़त वारी, गैरत वारी, बरकत वारी गुज़रंदी जो कंहिंजे आॾो तो हथ न टकींदे, मालिकनि जी तुंहिंजे मथां रहमत हूंदे, सॼो मुल्क भले कर्ज़ में थी वञे, तूं बाहि लोॾींदो घुमंदो वतस। इहो रूहानियत जो फ़ाइदो आहे। बाक़ी नमाज पढ़े, रोज़ा 5 वक्त रहण जी वरी अल्लाह साईं जे मथां थोरा थपे त नमाज बि पढ़ंदो आहियां, रोज़ा भी रखा है थो केड़ो तू असा जो पगू तो बधरा जो रोज़ा रखे तो अरे पान थो नमाज पढ़े तो पान के फायदो थई, रोज़ा रमजान जा रखे तो पान के फायदो थई, पाने ओड़े सा जेकरा सही नमूने सा अखलाक ऐं मरूअत ऐं मोहब्बत सा हले थो तो पान के फायदो थई, कंहिंजे बनियुनि ते कर्जा नथो करे तो पान के फायदो थई, ओड़े कंहिंजी परवाह ही न आहे। अल्लाह साईं शल रहम करे मुंहिंजा बाप पकाई कजो, तन खे साफ़ कयो, मन खे साफ़ कयो, क़ल्ब खे साफ़ कयो, नमाज़ूं खुदा वास्ते पढ़ो, नमाज़ूं पढ़ो तो अल्लाह जी मोहब्बत लाइ पढ़ो, ज़िक्र पढ़ो तो खुदा जी मोहब्बत लाइ पढ़ो, बनियुनि वधाइण लाइ न पढ़ो, पुटनि घुरनि जे लाइ न पढ़ो, पढ़ो तो महबूब जे मोहब्बत जे ख़ातिर। खुदा सा व्यापार कर, तो इश्क जो व्यापार खास है, खुदा सा बनियुनि जो व्यापार थो करे, खुदा सा जन्नत जो व्यापार थो करे, खुदा सा ॿियनि ॻाल्हियुनि जे करे व्यापार थो करे, खुदा सा इश्क ऐं मोहब्बत जो रस्तो रख, मदीने वारे साईं सा इश्क ऐं मोहब्बत जो रस्तो रख। नेक थींदे तो सब के पंहिंजो फ़ाइदो आहे।